जय जोहार संगवारी हो, स्वागत हे संगवारी हो हमर एक नया ब्लॉग मा। और अभी मैं आ गे हों संगवारी हो धनडोंगरी गांव में, ये पड़थे संगवारी हो डोंगरगढ़ एरिया में। और अभी आप मन सोचत होहू संगवारी हो कि कल के ब्लॉग में सागर भाई हमन ला तो खेल दिखावत हे राजनांदगांव में, और अचानक से धनडोंगरी गांव कैसे पहुंच गे। तो आप मन ला बताना चाहत हों संगवारी हो, धनडोंगरी गांव जो है मोर नानी गांव हरे संगवारी हो। और आज 23 तारीख के संगवारी हो मोर नानी गांव के मड़ई हे। तो आज के ब्लॉग में आप मन आखिरी तक बने रहू संगवारी हो। आज के पूरा ब्लॉग में आप मन ला दिखाहूँ मोर नानी गांव के मड़ई कैसे होथे, और मोर पूरा परिवार से मिलाहूँ संगवारी हो आप मन ला। भैया आहे, भाभी आहे, पूरा मौसी मौसा सब झन मन आहे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला शुरू करथन। तो संगवारी हो, हो गेन एकदम मड़ई जाए बर तैयार, और लगभग संगवारी 15 मिनट में मैं तैयार हो गे हूँ। और साथ में संगवारी हो हमर मामी मन हावे हे। जय जोहार संगवारी हो। चलो संगवारी हो, अब मैं मिलवाथों हमर मौसी मन से। संगवारी हो, मौसी आप मन देखे हो हमर ब्लॉग में हे, मौसी जब भी आथे एकदम धूम मचाथे मौसी ह। धूम मचाथे धूम। जय जोहार। संगवारी हो, मामा भी बीच रास्ता में मिल गे हमन ला। साहेब मामा खुश रहो, खुश रहो। गुलाब मामा हमर, ए मामी, ये तो एक नंबर दिखत हे, एक घाव डाल देखते, एक नंबर दिखत हे मामी, हाँ, का बात। तो संगवारी हो, नानी मन ना पूरा आगे चले गे हे, तो हमन पहले मड़ई मंडल पूरा घूम लेथन, ओकर बाद में जब वापस आहूँ ना घर, तब आप मन ला नानी मन से मिलवाहूँ। तो कैसा का पूछ लीजिए क्या? मन करो तलवार से तो पड़ा रहे। तो यहाँ से संगवारी हो मेला स्टार्ट होथे मड़ई हमर नानी गांव के, और आप मन शुरू से पूरा दुकान मन ला देख सकत हो। यहीं से संगवारी हो मेला मड़ई के हमर नानी गांव के शुरुआत होथे। अभी लगभग संगवारी हो 4:30 बजे हे, और 4:30 बजे के माहौल देखो आप मन। हाय मामा, मामा मिल गे संगवारी हो मड़ई में। ये संगवारी तीन ठन आप मन दिखत हे, ये मड़ई हरे, और ये मन ला जो दिखत हे संगवारी हो, बैरग कथे। मोला भी कंफर्म जानकारी नहीं हे, तो मोर मौसी बतावत हे संगवारी हो, ये इशारा करत हे। टाइप में मड़ई वगैरह घुमात हे। शायद दो तीन राउंड लगाथे काते संगवारी पूरा मड़ई के, ओकर बाद में एक जगह हवे हे, वहाँ पे पूजा अर्चना करथे। ये पीछे में पूरा फैमिली हवे संगवारी हमर मन के। पूरा सब तरफ पूरा खचाखच, जे तरफ पूरा देखो, पूरा ए पर पूरा खाए पिए वाले हरे संगवारी हो, पूरा चाट दुकान हे, ये पूरा लाइन में। और देखो ऊपर देखो संगवारी हो, पीछे में पूरा झूलना वगैरह हवे हे। और ए तरफ अपन माहौल देखो, जबरदस्त। संगवारी हो, आप मन ला बतावत रहेंव ना कि मड़ई दो तीन राउंड घुमाए के बाद में यहाँ पूजा करही करके, तो यही वो जगह हरे संगवारी हो। अभी आप मन मड़ई देख सकत हो, अभी पूरा एला पूरा मड़ई घुमावत हे गोल गोल पूरा संगवारी हो। एक दो राउंड लगवाथे, मोर कितना राउंड लगवाथे कंफर्म पता नहीं है मोला, लेकिन पूरा जैसे घुमाही ना संगवारी हो, ओकर बाद में ये तरफ से ऐसे ही। और यहाँ पे संगवारी हो पूरा पूजा अर्चना करही। संगवारी हो, 20 रुपये हो गए हर माल खेल हा। पहले ना हम जब छोटे छोटे रहे तब 10 रुपये रहिस हे, और अभी 20 रुपये हो गए। और एक तरफ पूरा पीछे में संगवारी हो पूरा ना मिठाई विठाई पूरा दुकान लगे हे। और ये नाना जी हवे संगवारी हो, मोर नाना से मिलो आप मन हा। ये हरे संगवारी हो मोर नाना, और ना मैं नाना बहुत टाइम से ढूंढत रहे हूँ, घर में घूमे चल दे रहिस हे। मतलब के घाव घूमथे गोल भौंर मड़ई हा? पांच बार घूमी। हाँ संगवारी हो, अभी मोर नाना बतावत हे कि ये जो मंडई है ना, पूरा मड़ई के पांच भौंर गिंजी, मतलब घूमी, ओकर बाद में एकरा पूजा करही। अब जब से संगवारी हो राजनांदगांव में मैं काम धरे बर लगे हों ना, तब से ज्यादा समय ही नहीं मिल पाए, मैं ओकर कारण ना ज्यादा आ नहीं पात रहे हों। लेकिन एक बार संगवारी तबीयत खराब हो गई रहिस हे, ओकर बाद जबर या मतलब मोर नानी गाँव मड़ई देखा रहिस हे, ओकर कारण संगवारी तबीयत खराब में कुछ नहीं देखे हों और आ गए हों। तो चलो अभी आप मन देखो संगवारी। ये संगवारी हो, हेलीकॉप्टर है 30 रुपया के छोटे वाले। अभी आप मन ला दिखात हों कैसे ऊपर में उड़थे वो। एक कुछ ऐसे एकर रबड़ हावे, ऐसे फंसाथे और ओकर बाद में संगवारी ऊपर तरफ ऐसे मारथे। ऊपर दिखाना। ये देखो संगवारी, ऊपर आथे और ये देखो, ये आथे नीचे नीचे धीरे धीरे। और एकर प्राइस है संगवारी हो मात्र 30 रुपया। संगवारी हो, हमर पाल भाई मिल गए, हमर आर्मी मैन। क्या बात है जसपाल भाई, कब आते हैं? परसों। तो संगवारी हो, हमर गाँव भाई मन मिल गया हमन ला मंडई में। संगवारी हो, मोर चीखे बर मिठाई मिले हे, मैं चीख के बता दो आप मन ला। बने हे वो, बने हे। एकदम लगत मस्त। 100 रुपये में, मतलब वैसे कहा जाए तो 100-100 रुपये में पूरा जोड़ी है संगवारी हो। और यही पे है अपन पान ठेला। संगवारी हो, मड़ई मेला आत हो और अगर पान नहीं खाहू तो फिर मड़ई मेला घूमना बेकार है, मतलब पान खाना बहुत जरूरी है। और जस्ट ये पर हवे संगवारी हो, ये देखो, मतलब हर मड़ई मेला में आप मन ला ये चीज़ जरूर देखे बर मिलही संगवारी हो। कतिक कतिक रुपये मिलथे भैया? कतिक कतिक रुपये मिलथे मन? 40, 50, 60। देख देख के सबके रेट अलग अलग है। एकर पूरा रेंज सबके अलग अलग है संगवारी हो। और आप मन देख सकत हो एकदम सोना जैसे दिखत है। सोना तो हरे ना भैया? सोना नो हरे संगवारी हो, पर सोना जैसे चमकत जरूर है एक नंबर। मात्र संगवारी हो 20 से स्टार्ट है, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 200 रुपये तक के भैया के पास में सामान है। वो तो भाई ला। काले बता तोर बात। ये ना, तो बड़े बार का नोनी कहाँ से? नोनी संगवारी हो, अभी खिमा पहनो कहाँ से पड़ेगा तो निकाल ये, हमें लगा दे। तो होगे संगवारी हो पूरा मड़ई मेला घूम के घर वापसी। और ये साइड में बैठे हमर मौसा मन हा, हाँ जी मन पहली लागे हैं मन हा, मोला छोड़ देव जी तुम्हारा जी एक एक झन। तो चलो संगवारी हो, अब नानी मन घलो आ गिस होही, आप मन नानी मन से मिलवात हूँ। पहुँच गया मैं घर में। ये देख मौसी, मोर एक झन तुमन छोड़ के आ गए वो। ये साइड में हवे संगवारी हो, दे मामी है मोर। चाहे मोर पूरा डिस्टर्ब करत हे, खाना मोर मामी खाना नहीं बनान देथे मन हा, हमर सगा मन हा। ए दे संगवारी हो मोर नानी। जय जोहार। जय जोहार। दांत नहीं है बोला ना। बाय, आय, बाय। आय, बाय, कहाथे संगवारी, तुमन काटा करत हे मोर नानी हा। तबियत खराब है संगवारी, फिर भी नानी मन के अति मोह माया तो पूरा तबियत खराब लग नहीं देख के मैं वापसी में मड़ई देखे बर आऊँ संगवारी हो। तो ये तरफ अभी संगवारी हो खाना पीना पूरा तैयारी चलत हे और बाकी सगा मन हमर आए हे। अवैध भाभी, आय भाभी, ते का करत हस देहा? भाभी संगवारी हो काम बुता में एकदम बिजी हावे हे। चलो अभी वो नानी घर हमन ला मिले बर जाना है संगवारी हो, नानी घर हमन ला इंतजार करत होही, देखत होही कदी जाना है मोर बेटा मन कहिके। चलो कहाँ है नानी, कौन कौन जाही वो घर में? ये दे मामा मन हावे, ये दे मामा है और एक झन मामा बाहर में हावे संगवारी हो, बैठे है मोर। चलो मैं अपन मामा से मिलवात हों। ए तरफ मामा मन हावे संगवारी हो, ये दे। अउ ए मौसा, हाँ मौसा, का कहत रहे मौसा ते? मोर एक एक छोड़ के ते आगे रहे हस। तो ते मोला खुद छोड़ के आगे तक भी, चल ना मौसा के भी नहीं कहे। देखो संगवारी हो, मैं व्लॉगिंग में इतना बिजी हो जाता हूँ कि मैं मौसा मन ला भुला गे रहे हूँ, बीच मड़ई में छोड़ के आ गे रहे हूँ, है नी? हाँ, वो छोड़े। तो चलो संगवारी हो, अब वो नानी घर जात हन, वो नानी घर में आप मन नानी मन से मिलवाहूँ। तो संगवारी हो, अभी हमन आत हन नानी घर, एती सब्बो झन बैठे बर। दे मोर नानी बैठे हवे संगवारी हो। ये तरफ देखो जुगाड़ मस्त, ठंडा मौसम में। ये दे संगवारी हो नानी मोर। मौसी लेके झन प्यार करत हे वो हमला वो। ये दे संगवारी हो मोर नानी। मड़ई घूमे नानी। चलो मिठाई। नानी बर मिठाई। महाकाल ना, उज्जैन। उज्जैन, ये हरे महाकालेश्वर है। हाँ। बीच में उज्जैन में। तो होगे संगवारी हो, पूरा खाना वाना खा के पूरा अब आ गे सुते बर दे। हाँ, एकदम ज्यादा हालत खराब हो गई यार, फिर से सर्दी खांसी पकड़ ले संगवारी हो। नानी मन के प्यार संगवारी हो अतका ज्यादा, मौसी मन के। मैं तबीयत खराब रहने देखे हूँ, काबर कि यही मौका रहथे संगवारी हो मड़ई मेला, जेमे पूरा परिवार एक साथ सकलाथे, तो सबके साथ में मिलना रहिसे, ओकर कारण मैं आ हूँ। हाय, हालत खराब हो गई संगवारी हो। बाकी संगवारी हो, आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस मोर कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अच्छा लगिस होही अगर वीडियो हो तो वीडियो ला लाइक कर देना संगवारी हो। और यदि आप मन हमर चैनल में नया हो संगवारी हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेना, ऐसे ही बढ़िया बढ़िया वीडियो देखे बर आप मन मिलत जाही। और पीछे में आप मन सुनत हो संगवारी हो, मौसी मन ना सामने में गोठियावत हे, आप मन ओ जस्ट वही कर बैठे हे, अब इस लाल भाई घलो आत हे। तो चलो संगवारी हो, ये वाले व्लॉग ला यहीं पे खत्म करता हूँ, बाकी मिलता हूँ संगवारी हो एक आध नया व्लॉग में। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।